अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं हूं आपका दोस्त मौलाना एहसान रज़ा। आज बहुत ही अहम और ख़ास वीडियो लेकर मैं आपकी खिदमत में हाजिर हूं। फातिहा का नाम जब आप कहीं सुनते हैं तो फ़ौरन समझ जाते हैं ये बरेली है, या बाज़ लोग तो ये भी कह देते हैं कि ये बिदअती है, ये शिर्क कर रहा है, ये गुनाह कर रहा है। फातिहा में क्या होता है मुझे आप बताएं ज़रा। फातिहा के वक्त हलाल खाने पीने की चीज़ें सामने रखी जाती है और उन खाने पीने की चीज़ों में कुरान शरीफ की चंद आयतें या चंद सूरतें पढ़ी जाती है। मशहूर ये है कि चारों कुल या अय्युहल काफिरून, सूरह इखलास, कुल हुवल्लाहु अहद, सूरह फलक और सूरह नास और सूरह फातिहा पढ़कर दुआ की जाती है। क्या खाने पीने की चीज़ को सामने रखकर कुरान शरीफ पढ़ना नाजायज़ है, शिर्क है, बिदअत है? क्या किस किताब में ऐसा लिखा है? लेकिन आप ये कहेंगे कि खाने पीने की चीज़ों को सामने रखकर कुरान शरीफ पढ़ना क्या किसी किताब में लिखा है? तो मैं यकीनन आपको दलील दे सकता हूं कि कुरान शरीफ में लिखा हुआ है। क्या हदीस में ये मौजूद नहीं कि खाना खाने से पहले बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ो? तो क्या जब आप बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ते हैं तो खाना पीछे रख के पढ़ते हैं या आगे रख के पढ़ते हैं? और बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ये भी कुरान की एक आयत है। मुझे ये बताओ कि अगर खाना सामने रखकर कुरान शरीफ का कुछ भी हिस्सा पढ़ना अगर हराम होता, शिर्क होता, बिदअत होता, नाजायज़ होता, तो अल्लाह के नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस बात की कभी इजाज़त नहीं देते। लेकिन आपने हुक्म क्या दिया? जब भी खाना खाओ तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़ो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुरान की आयत है। हम जब बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम खाना सामने रख के पढ़ सकते हैं तो क्या सूरह काफिरून, सूरह इखलास, सूरह फलक, सूरह नास, सूरह फातिहा नहीं पढ़ सकते हैं? लेकिन उलमाए किराम फातिहा के बारे में क्या फरमाते हैं, चलिए आपको हम एक अहम और ख़ास वीडियो दिखाते हैं। चलिए देखिए। आपने कहा ठीक है ऐसा करो, सारे काफिले में से सब की रोटी के टुकड़े, ये वो जो भी है, खजूरें, जो भी था, ला के एक चमड़े का दस्तरखान बिछाया। वो लोग दस्तरखान पर खाते थे। दस्तरखान लाए, बिछाया उसके ऊपर और सारा ला के उस पर डाल दिया। एक दस्तरखान पे मुश्किल से आ जाता था, एक आदमी के दस्तरखान पर आ गया। अब साहबी कहते हैं आपने उस पर जो कहना था कहा, सामने रखा उसको, आपने जो कहना था कहा और कहा इसको अब बर्तनों में अपने भर लो। साहबा ने, जितने लोग सफ़र में आपके साथ थे काफिले में, सब ने अपने बर्तन भरे और वो जो थोड़ा थोड़ा था बर्तनों में बचा हुआ, अब जब भरा गया तो पूरे बर्तन फुल और सब के बर्तन फुल और जो रखा हुआ था वैसे ही बाकी। कर लो, फातिहा की दलील मिल गई। इधर उधर क्यों जाते हो? बुखारी मुस्लिम में है, फातिहा की दलील है। सामने रखे ना, दुआ किए ना, बढ़ा ना, हम क्या कर रहे हैं? फिर जब ख़त्म शरीफ पढ़ा जाता है तो खाना रखा जाता है सामने, बाकायदा जो है जो खाना है लोगों ने वो अलग होता है, लेकिन प्लेटों में निकाल कर बिलखुसूस ज़्यादा चीज़ें ला कर रख दी जाती हैं। तो क्या खाना होना ज़रूरी है ख़त्म पढ़ने के लिए? ज़रूरी सवाब के लिए ज़रूरी तो देखिए, मैंने कहा खुद ही साले सवाब ज़रूरी नहीं है। अच्छा ठीक है, कोई फ़र्ज़ व वाजिब तो है नहीं। दूसरी बात यह है कि ये खाना सामने रखा जाता है, मुसलमानों में इसको अच्छा काम समझा जाता है और इसमें कोई शरई ख़राबी नहीं है। और जब मुसलमान किसी नेक काम को, अच्छे काम को जो शरा से नहीं टकराता, उसको अच्छा जाने तो वो अल्लाह के नज़दीक भी अच्छा होता है। अब एतकाद क्या होता है यहाँ पर उमूमी तौर पर कि जो खाना एक प्लेट के अंदर थोड़ा सा रख दिया गया, मुख्तलिफ चीज़ें जो इसाल सवाब करना है देग में से उसकी कुछ ना कुछ मिकदार लेके ठीक प्लेट में रख देते हैं। उसमें नीयत ये होती है कि जो कुरान पाक पढ़ा जाएगा, जो कुछ उसमें फातिहा में पढ़ा जाएगा, उसको इस पर फूकेंगे या ये सामने होगा तो कुरान पाक पढ़ेंगे तो इसमें मज़ीद बरकतें पैदा होंगी। इन बरकतों को पैदा करके फिर इसको सारे खाने के साथ मिला देते हैं। ये एक अच्छी चीज़ है, इसमें क्या हर्ज है? अगर ये शरीयत मुतहरत से टकराता तो फिर हम इससे रोकते, या कोई इसको फ़र्ज़ व वाजिब समझता तो हम इससे रोकते, लेकिन ऐसा कुछ भी नहीं है। लिहाजा अगर कोई इस तरीके से खाना सामने रखता है और जो है उस पर कुरान पाक पढ़ के फूंकता है और फिर सारा का सारा उसको जाके देग में मिला देते हैं, उसको फ़र्ज़ व वाजिब कोई समझता नहीं, लिहाजा इसमें हर्ज भी नहीं। फात के बाद फातिहा खानी तो ज़रूरी है। एक मैयत का हक़ है, एक अहले मैयत का हक़ है। न्याज फातिहा का खाना। मुफ्ती साहब, पड़ोसी फातिहा का खाना ला कर दें तो खा सकते हैं क्या? बाज़ दफ़ा ना लेने और वापस करने से महल्लेदारी ख़राब होने और नफ़रत का बाइस बनने का ख़तरा होता है।
سامنے والے کے اور ضد میں آنے کا خطرہ ہوتا ہے تو کیا مروت سامنے والے کی بے کرامی سے بچنے، پڑوسی محلے کے حقوق، تفرقہ بازی کی شدت کم کرنے کے لیے اگر لے لیا جائے تو کیا گنجائش ہے؟ دیکھیں، ایک دفعہ ان کو بس محبت سے بتا دیں جو بھیج رہے ہیں کہ ہم لوگ جو ہے نا اس کو ٹھیک نہیں سمجھتے، محبت سے آرام سے ہلکا سا کوئی میسج دے دیں تاکہ وہ یہ نہ سمجھیں کہ یار یہ ویسے اس کو ناجائز بولتے رہتے ہیں، جب خود کھانے کی باری آتی ہے تو بڑے آرام سے ہڑپ کر کے بیٹھ جاتے ہیں۔ تو اس لیے ان کو اتنا میسج پہنچ جائے، چاہے زبان سے پہنچے، چاہے دلالتاً کا مطلب آپ کے ایٹیٹیوڈ سے ان کو یہ پتہ چل جائے کہ ہم لوگ اس عمل کو ٹھیک نہیں سمجھتے، تو کوئی موقع دیکھ کے محبت سے ان کو سمجھا دیں۔ پھر بھی دیتے ہیں تو لے لیں، نہیں لیں گے تو لڑائی ہوگی، جھگڑا ہوگا اور تفرقہ بازی ہوگی۔ تو باقی یہ کہ کھا لیں اس کو کہ نہیں کھائیں، دیکھیں اصل حکم تو یہی ہے کہ نہ لیں تاکہ بدعت کی تائید نہ ہو۔ بدعت ہے نا، یعنی وہ جو کچھ کر رہے ہیں، شریعت میں تو روزے رکھنے کا حکم ہے، نیاز فلانے کی نیاز، ڈمکانے کی نیاز، یہ کہاں ہے؟ صحابہ میں کسی ایک نے بتائی نیاز نکالی ہو، ابو بکر نے، عمر نے، عثمان، علی رضی اللہ عنہ، کسی نے بھی نہیں۔ تو بدعت عمل ہے، آپ لیں گے تو اس کی تائید ہوتی ہے، تو کوئی بھی اصل یعنی یہی ہے کہ نہ لیا جائے۔ اگر کھانا سامنے رکھ کر فاتحہ پڑھ دے تو اس میں بھی لوگ کہتے ہیں یہ بھی شرک ہے، حالانکہ اس کی اصل حدیث میں موجود ہے۔ مسلم جی ہاں ناظرین، تو فاتحہ کے حوالے سے آپ نے تو بہترین باتیں سماعت فرمائی۔ چند باتیں میں آپ کو بتانا چاہوں کہ فاتحہ کرنا واجب بھی نہیں ہے، فاتحہ کرنا فرض بھی نہیں ہے، فاتحہ کرنا ایک مستحب عمل ہے۔ کوئی شخص فاتحہ کرتا ہے تو ثواب پائے گا، نہیں کرتا ہے تو کوئی گناہ بھی نہیں ہے۔ لیکن آپ جب قبرستان میں فاتحہ پڑھنے کے لیے جاتے ہیں تو ایک چیز میں بتاؤں کہ سب سے بہتر تو یہ ہے کہ آپ قبرستان کے باہر کنارے میں کھڑے ہو کے یہ فاتحہ پڑھ لیں تو بہتر رہے گا۔ بعض لوگ کیا کرتے ہیں کہ قبرستان میں جب داخل ہوتے ہیں تو قبروں کو پھلانگتے ہوئے، قبروں پہ پاؤں رکھتے ہوئے وہ چلے جاتے ہیں اپنے والد صاحب کی قبر کے سامنے یا دادا کی قبر کے سامنے۔ جو ناجائز تو نہیں ہے، جب جا سکتے ہیں، لیکن بہترین عمل یہ ہے کہ ہم یہ کہتے ہیں کہ قبرستان کے کنارے میں آپ کھڑے ہو جاؤ اور وہیں سے فاتحہ کرو سارے مردوں کے لیے، یہ تو بہترین عمل ہے۔ اور کتابوں میں آیا ہے کہ کوئی بھی شخص اگر قبرستان جاتا ہے تو اس کے دو فائدے ہیں۔ پہلا فائدہ تو یہ کہ جو بھی شخص قبرستان جاتا ہے تو اسے موت کی یاد آتی ہے، اور جب موت کی یاد آئے گی تو انسان گناہ سے بچے گا۔ اور دوسرا فائدہ یہ کہ انسان جب قبرستان جاتا ہے وہاں جا کے فاتحہ پڑھتا ہے، دعا کرتا ہے، قرآن شریف کی تلاوت کر کے رب کی بارگاہ میں دعا کرتا ہے، تو دعا کرنے والا اگر نیک انسان ہوتا ہے تو اللہ ان کی وجہ سے ان لوگوں کی مغفرت فرما دیتا ہے، اور اگر دعا کرنے والا انسان گنہگار ہوتا ہے تو ان نیک بندوں کی وجہ سے اللہ ان کی مغفرت فرما دیتا ہے۔ تو قبرستان جاؤ، فائدہ ہی فائدہ ہے۔ اور فاتحہ کرنا ایک مستحب عمل ہے، اس کو کوئی واجب یا فرض نہ سمجھے۔ اور کوئی انسان اگر فاتحہ کسی موقع پہ نہیں کرتا ہے تو اسے آپ دیوبندی اور وہابی بھی نہیں کر سکتے۔ ویڈیو اچھی لگی ہو تو لائک کیجیے، اور میرے اس چینل کو آپ سبسکرائب نہیں کیے تو کر دیجیے، اور لوگوں تک شیئر کیجیے۔ دیجیے اپنے دوست مولانا احسان کو اجازت۔ السلام علیکم۔